Welcome to Time News Studios. You are watching 7 PM Bulletin. पाक फौज क़ौमी इस्तेहकाम जे थंभ ऐं पाक चीन दोस्ती जी मज़बूत मुहाफ़िज़ करार। चीनी परॾेही वज़ीर चयो आहे त चीन आलमी मामलनि में पाकिस्तान जे वॾे किरदार जी आजियां करे थो। पाक चीन स्ट्रेटजिक भाईवारी पहाड़ जीअं मज़बूत आहे। पाकिस्तानी फ़ौज सदाईं ॿिन्ही मुल्कनि जी क़यादतुनि में तय थियल अहम इतफ़ाक़ राय ते अमल दरामद जी भरपूर हिमायत कई आहे। चीन पाड़ेसरी सीड़पकारी में सदाईं पाकिस्तान खे अवलियत ॾिनी आहे। वक़्त जे ॾुखियनि इम्तिहाननि बावजूदि पाक चीन लाॻापा वधीक मज़बूत थिया आहिनि। ॿई मुल्क एक रिवायती दोस्ती कायम करे चुका आहिनि। फील्ड मार्शल आसिम मुनीर चयो त चीन पाकिस्तान जो मज़बूत दोस्त आहे। ॿई मुल्क सदाईं हिक ॿिए जे ॾुख सुख में गॾु रहिया आहिनि। सूबाई वज़ीर सईद गनी जो भाउ ऐं चनेसर टाउन जो चेयरमैन फरहान गनी हिक ॾींहं जी राहदारी रिमांड ते पुलिस हवाले। जांच ऑफिसर चयो आहे त फरहान सूदो ॿियनि जवाबदारनि खे सुभाणे दहशतगर्दी तोड़ अदालत में पेश कयो वेंदो। फरहान गनी ख़िलाफ़ सरकारी मुलाज़िम ते तशद्दुद जो केस दाख़िल कयो वियो। फरहान गनी ऐं ॿियनि चइनि मुलाज़िमनि गिरफ़्तारी ॾेई छॾी। सरकारी मुलाज़िम हाफ़िज़ सुहेल जी फ़रियाद ते दाख़िल केस में दहशतगर्दी ऐं क़त्ल सूदो ॿिया कलम शामिल कया विया। फ़रियादी इल्ज़ाम हयो त हू 22 अगस्त ते शाहराह फैसल सर्विस रोड ते फाइबर केबल विछाइण वारे कम जी निगरानी करे रहियो हो। उन दौरान 3 गाॾियुनि में फरहान गनी 25-20 साथी आया। जवाबदारनि पुछो त कंहिंजी इजाज़त सां ज़मीन खोटे रहिया आहियो। कंहिं ॿुधायो त सरकारी कमु आहे ऐं समूरनि इदारनि जी इजाज़त सां ई थी रहियो आहे। उन ते जवाबदारनि तशद्दुद जो निशानो बणायो ऐं मारण जी नियत सां हथियार बि ताणे वरिता। ॿिए पासे सूबाई वज़ीर सईद गनी चयो आहे त संदसि भाउ फरहान गनी ऐं कुझु साथियुनि जो सोहेल नामी शख़्स सां झेड़ो थियो हो। भाउ अदालत में पंहिंजी बेगुनाही साबित कंदो। भाउ जी गिरफ़्तारी क़ानूनी ऐं अदालती मसइलो आहे जंहिंखे अदालत वसीले ई हल कयो वेंदो। माली वसीलनि जी वफ़ाक़ सूबनि विच में विर्छ जो फार्मूलो तय करण लाइ 11हीं क़ौमी मालियाती कमीशन जो 29 अगस्त ते इजलास तलब। ज़रियनि मूजिब NFC इजलास में वफ़ाक़ी हुकूमत मालियाती अंग कर्ज़ सूबनि जे साम्हूं रखंदी। वफ़ाक़ी हुकूमत कर्ज़ ते व्याज जी अदायगी ऐं दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ ख़र्चनि बाबति सूबनि खे आगाह कंदी। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम ते ईंदड़ ख़र्चनि ते बि सूबनि खे एतमाद में वरितो वेंदो। 7हीं NFC अवार्ड तहत सूबनि जो हिसो 50% मां वधाए 57.5% कयो वियो हो। मरकज़ी हुकूमत जो हिसो 50% खां घटि करे 42.5% कयो वियो हो। सिंध जे टिनी बैराजिस वटि पाणी जे वहकरनि में वाद। गुडू बैराज वटि वॾे सखर बैराज वटि विचोले दर्जे जी ॿोॾि बरक़रार। सिंध जे आपाशी खाते एमरजेंसी लागू करे छॾी। गुडू बैराज वटि पाणी जो मथां वहकिरो 5,47,441 क्यूसेक रिकॉर्ड ऐं हेठां वहकिरो 5,10,798 क्यूसेक रिकॉर्ड। गुडू बैराज जे साॼी खावे पासे जे कचे वारे इलाइक़े में केतिरनि ई ॻोठनि जी चौधारी पाणी पीइजी वियो। ॻोठनि जो शहरनि सां ज़मीनी राब्तो काटा। चिंगड़ी तालके जे कचे वारे इलाइक़े जा बि केतिरा ई ॻोठ पाणी हेठि अची विया। ॻोठाणनि लल पलाण शुरू करे छॾी। सखर बैराज वटि विचोली ॿोॾि बरक़रार। वहकरनि में वाद जो सिलसिलो जारी। सखर बैराज जो मथां वहकिरो 4,57,015 क्यूसेक ऐं हेठां वहकिरो 4,01,965 क्यूसेक रिकॉर्ड। कोटली बैराज वटि पाणी वहकिरा वधी विया। मथां वहकिरो 1,90,889 क्यूसेक रिकॉर्ड। हेठां वहकिरो 1,77,134 क्यूसेक रिकॉर्ड। सतलज दरिया में गंडा सिंह वटि वॾे ऐं सुलेमानकी बैराज वटि विचोली ॿोॾि बरक़रार। पंजनद वटां सिंधु दरिया में वहकिरा वधी विया। गवर्नर सिंध कामरान टिसोरी सिंध जे तालीमी बोर्ड्स में चेयरमैन जी मुक़ररी वारे तरमीमी बिल ते एतिराज़ वारींदे ॿीहर गौर लाइ असेंबली उमाणे छॾियो। गवर्नर तालीमी बोर्ड्स में चेयरमैन जी मुक़ररी 20 ऐं 21 ग्रेड जे ऑफिसरनि बदिरां 19 ऐं 20 ग्रेड में तब्दील करण वारी तरमीम ते एतिराज़ फारियो। गवर्नर पारां बिल खे आर्टिकल 116(2)(b) तहत ॿीहर गौर लाइ असेंबली उमाणियो वियो। घारे में अवामी तहरीक जे सॾ ते ज़मीनुनि जी गैर क़ानूनी अलाटमेंट। पाणी ते धाणे ऐं ॿियनि सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ धरणो। वसंत थरी नूर अहमद कातियार सलमा लाशारी जी अॻवानी में रैली कढी धरणो हयो वियो। अॻवाननि चयो त अवामी तहरीक सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ मैदान ते आहे। ज़मीनुनि जी अलाटमेंट समेत समूरा सिंध दुश्मन मनसूबा ख़तमु कया वञनि। टंडे आदम में अवामी तहरीक ऐं सिंधियाणी तहरीक पारां रैली कढी सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ नारेबाज़ी। पनवाकिल में बि अवामी तहरीक जे कारकुननि जो एहतजाज। समूरा तकरारी मनसूबा ख़तमु करण जो मुतालबो। IBA टेस्ट पास PST ऐं JEST उम्मीदवारनि जो बबरलो क़ौमी शाहराह ते धरणो। ट्रैफ़िक मुअतल। धरणे में औरतूं बि शरीक। मैरिट जी लताड़ नामंज़ूर जा नारा।
उम्मीदवारनि जो चवणु आहे त 46 ॾींहं कराची प्रेस क्लब आॾो एहतजाज कयो। मुसलसल 18 ॾींहं पैदल मार्च करे अॼु बबरलो में धरणो हयो आहे, पर हिन वक़्त ते को बि हुकूमती नुमाइंदो न पहुतो आहे। 40 मार्कूं हासिल कंदड़ समूरनि उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर ॾियण जो मुतालबो। SSP खैरपुर मुज़ाहिरीन सां ॻाल्हियूं कयूं, ख़ातिरनि बाद धरणो ख़त्म। उम्मीदवारनि चेताव ॾिनो आहे त सुभाणे ताईं तालीम खाते सिंध जे वज़ीर राब्तो न कयो त ॿीहर बबरलो क़ौमी शाहराह ते धरणो हयो वेंदो। मलीर में स्टील मिल मां लोह ऐं ट्रामे जी चोरी में मुलविस 4 पुलिस एहलकार गिरफ़्तार। पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार एहलकार शाहीन फोर्स जा आहिनि। गिरफ़्तार एहलकारनि में अली गुल, वाजिद अली, आसिफ अली ऐं ज़हूर अहमद शामिल। संदन कब्ज़े मां 55 किलो ट्रामो हथ कयो वियो। गिरफ़्तार कयल एहलकार चोरनि सां मिली लोह ट्रामो, पितल ऐं ॿियो क़ीमती सामान चोरी कंदा हुआ। बिन क़ासिम पुलिस जी बि स्टील मिल मां चोरी कंदड़ गिरोह जे हिकु जवाबदार एजाज़ अली खे गिरफ़्तार करण जी दावा। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार रक्षा लोड कयल 80 किलो लोह ऐं ट्रामो खणी वञी रहियो हो। जवाबदार एजाज़ स्क्रैप जो वापारी आहे। जवाबदार स्टील मिल मां लोह ऐं ॿियो सामान चोरी करण जो एतराफ़ करे वरितो। ऐं टी वनडे मैच में ऑस्ट्रेलिया ॾखण अफ्रीका खे 276 रन्सनि तां शिकस्त ॾेई छॾी। ट्रेविस हेड, मिचेल मार्शल ऐं कैमरून ग्रीन जूं शानदार सेंचुरियूं। ऑस्ट्रेलिया पहिरीं बैटिंग कंदे ॿिनि विकेट्स जे नुक़सान ते 431 रन्सूं ठाहियूं। ॾखण अफ्रीका जी समूरी टीम 155 रन्सनि ते ढेर थी वई।